सेवादास भगवान की जय। महंत परशुरामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुदेव वामन महाराज की जय। गुरुदेव ज्ञानदेव महाराज की जय। आज के आनंद की जय। आजो, आजो भाया पोवराती, आजो रा। देवा जायो एका चारी आए। आजो, आजो, जेता उमरीती, आजो रा। देवा जायो एका चारी आए। अर्जी हमारी न मर्जी तारी रे ओ रे। आजो रे भायो भाया। वा वा। आहा। हो, चराचर वैष्णव आदिमाशक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवा भायान प्रार्थना करतानी, वा वा। संत रामराव बापून प्रार्थना करतानी चालू मंगल करायन सुरुवात करे, मंगल करायन सुरुवात करे। सांभळो प्यारे भाइयो, हा। आज गायवाळो ये 2019 साले माई हमारो पेलो भाग गायवाळो बंजारा कवी अमोल महाराज, बोरखेडी, पोस्ट तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली। आणि मन झांज वजातानी साथ करेवाळा हमारो मोटो भिया सुभाष उमला राठोड, रेवाळो लिंगदरी। आणि ओर साथोसाथ हमारो दुसरे नंबररो भिया संजय जोरसिंग राठोड, रेवाळो उंबरदरी, लिंगदरी। आणि हमेन ढोलकीन साथ करेवाळा हमारो मोहन भाऊ राठोड, रेवाळो उंबरदरी। आणि हमेन थाळी वाजेन साथ करेवाळा हमारो रमेश नाईक जाधव, रेवाळो उंबरदरी तांडा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली। आणि वसेच मन मार्गदर्शन करेवाळो हमारो मोटो भिया श्री विष्णु किसन नाईक राठोड, रेवाळो बोरखेडी तांडा, ई मारो मोटो भिया। ओर साथोसाथ हमेन कनेती प्रेम देवाळ हरिभक्त पारायण गणेश महाराज, सिद्धेश्वर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली। आणि हमेन उजी कनेती प्रेम देवाळ हमारो श्री राठोड सर, रेवाळ वंडगीर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड। आणि ओर साथोसाथ हमेन साथ करेवाळ हमारो हरिभक्त पारायण मदन महाराज निंबीकर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। अतरा सेन प्रार्थना करतो, चालू मंगल करायन सुरुवात करेर छ। करतानी भजन कछ। आणि म गायवाळो हरिभक्त पारायण अमोल महाराज, बोरखेडी, पोस्ट तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली। आणि मारो मोबाईल नंबर छ 9922796944, इंग्लिशेम 9922796944। आणि मारो दुसरो नंबर छ 9834049909, इंग्लिशेम 9834049909। सेन प्रार्थना करतो हो, चालू मंगल करायन सुरुवात करे, सुरुवात करे। गडपोरा बणजारा काशी धाम भाया रे तारो खोळा गंधायो घमाघम। गडपोरा बणजारा काशी धाम भाया रे तारो खोळा गंधायो घमाघम। गडपोरा बणजारा काशी धाम भाया रे तारो खोळा गंधायो घमाघम। मेरे भाई। गडपोरा बणजारा काशी धाम भाया रे तारो खोळा गंधायो घमाघम। गडपोरा बणजारा काशी धाम भाया रे तारो खोळा। वर्णन किदे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। क्या बात है। याडी बाप शुद्ध विचारेर। हाव। याडी बापेरो तल सुर्र करतानी याडी बाप। क्या बात। भाग्यवान बणे करतानी सेवा भाया। हा। ये बंजारा समाजे माई जलमेन आयो, जलमेन। आयो। पण जलमेन आनतानी कर्तबगारी काई किदो ऊ देखा। हा। 11 वर्षेरी ओरी उमरे माल लकडी वाजायो बापेरी हाते माय। अरे पटेल। सगु बंधुडाल लिदो सोबते माल, चले जारो ऊ तो सरसी खोला माय। आसो नाम कमायो गोरू मा भाया रे तारो, खोला गंधायो घमा घमा। वाह रे भाई। 11 वर्षेरी ओरी उमरे माल, लकडी वाजायो बापेरी हाते माय। सगु बंधुडाल लिदो सोबते माल, चले जारो भाया सरसी खोला माय। आसो नाम कमायो गोरू मा भाया रे तारो, खोला गंधायो घमा घमा। उजकोनी प्यारे भायो, सेवा भाया 11 वर्षेर उमरे माई। हा। बापेर लकडी लेतानी 3755 गौधन चरायो। चरायो, चरायो बा। अबे ओन केतो आज बेटा। हा। ऊ वेगो पुत्र। अरे वा। अबेर बेटार गणना वेनी भिया। वेनी बाबू। अबेर बेटा, हा। बापेर लकडी हातेम लेरो छ, बापेर पुटेम चोट पाड़रो छ रे। पाड़रो छ, पाड़रो छ। वो बेटा मन ये बेटाम बदल छ। करतानी उजकोनी सेवा भाया उजी काई करे किदो। राजा दुरी हाक मारो नावा धकायो। बारी छोरी रो भाया वेदड़ू बजायो। राजा दुरी हाक मारो नावा धकायो। बारी छोरी रो भाया वेदड़ू बजायो। आसो काम किदो जगे मा भाया रे तारो, खोला गंधायो घमा घमा। गड़ा पोरा बंजारा। ओ या बोल गावा बोरखेडी वाळो, दास बामणेरो आधार मारो। तारे नामेती कोनी खायवाळो टाळो, तू खरो भाया सेरो रखवाळो। ओ राम खरो छे धाम भाया रे तारो, खोला गंधायो घमा घमा। अरे भाई। खोला गंधायो घमा घमा। खोला गंधायो घमा घमा। ओ, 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 ओ। करतानी भजन कच, गड पोरा बंजारा काशी धाम भाया रे तारो। खोला गंधायो। खोला गंधायो घमाघम। हा। येन संत महात्मा वर्णन किदे, आपल्या हिता जो ऐसे जागता धन्य माता। शाबास। पिता तयाची या कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तया, हा, चारिक वाटे देवा। वा, वा, वा। करतानी जेर याडी बाप भाग्यवान। हा। ओर बेटा गुणवान जलमेन आवच, गुणवान जलमेन आवच। करतानी वो सेवा भायान प्रार्थना करतानी, हा, वो गणेशान प्रार्थना करे, गणनायकान प्रार्थना करे रो। येन संत महात्मा वर्णन किदे, श्री गणेशाय नमः। ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्याय। वा, वा, वा। जय जय संसवेदात्मरूपा। हा। देवा तुझे गणेशु सकलात्मती प्रकाशु। हा। मनी निवृत्ती दासु अवधारी जोजी। शाबास। करतानी वो साधु संत ऋषी मुनी गणनायकान प्रार्थना करे, प्रार्थना करे। करतानी चालू विषय पायी भेट। हा, हरिभक्त पारायण गणेश सर, रेवाळो सिद्धेश्वर, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली। ये हमार महाराजे सामुती, ये हमार कवी सामुती, हमार झिलकरी जोडीन 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उन सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। और साथोसाथ हमेन कनेती प्रेम दावळो और हमारो हरिभक्त पारायण मधुकर महाराज निंबी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, ये विषय पर 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। करतानी और साथोसाथ हमेन कनेती प्रेम दावळो हमारो मोटो भिया हरिभक्त पारायण विष्णु महाराज बोरखेडी तांडा, ये हमार मोटे भिया सामुती, हमार झिलकरी जोडीन 21 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। और साथोसाथ हमेन कनेती प्रेम दावळो, हमेन वेळोवेळी भजनेन साथ करेवाळो हमारो मधुकर जाठोड मुंबई, रेवाळो मुंबई, इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। और साथोसाथ हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो फुफा रमेश नाईक जाधव, रेवाळो उंबरदरी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक आव, धन्यवाद। और साथोसाथ रमेश नाईक जाधव, रेवाळो उंबरदरी, इंदूर सामुती हमारो मोहन राठोड आचे प्रकारेती नाल वजारो करतानी 51 रुपयार पारितोषिक आव, धन्यवाद, धन्यवाद। आणि हमेन आवर्जून ये कार्यक्रमे सारू मार्गदर्शन करेवाळो हमारो श्री रामदास संभाजी चव्हाण, हमारो भेनोई, तांडा वस्ती जिल्हाध्यक्ष, रेवाळो खिल्लार हिंगोली। आणि और साथोसाथ हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो मधुकर जाठोत, रेवाळो मुंबई कळंबोली। और साथोसाथ भगवान पवार कळंबोली। और साथोसाथ गोर प्रकाश राठोड मुंबई, या से मार्गदर्शन किदे। करतानी चालू भजनेन शुरुआत करे, चालू भजनेन शुरुआत करतानी एन तुकोबाराय वर्णन किदो। नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वचिया रूपा माये बापा। तुझिया सत्तेने तुझे गुण गाऊ तेणे सुखी राहू सर्व काळ। तूचि श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन सर्व होणे जाणे तुझिया हाती। तुका म्हणे जेथे नाही मी तू पण स्तवावे ते कवणे कवणा लागी। करतानी जसे प्रकारेती साधू संत महात्मा गणरायान प्रार्थना करच, वसे प्रकारेती गणरायान प्रार्थना करेरो, प्रार्थना करेरो। करतानी भजन कच, करतानी भजन। गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। ए गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। ए उची सुंड कपाळे ना उठी, तारे नामेरी गाऊ जागा देती, शोभ कुंडल तारे काने नगर। नायका माया देरी मन धोका रे। गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। ए जाई सात 18 पुराण। 14 वेदारो तारे गण धरे। तारी सुंड खलाल खल करे। नायका माया देरी मन धोका रे। गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। ए साई सात 18 पुराण। 14 वेदारो तारे गण धरे। शोभा कुंडल तारे काने नगर। नायका माया देरी मन धोका रे। गणलक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। ओ, उच कोनी भ्या, साई शास्त्र 18 पुराण, 14 विद्यारो धन तारे कन छ प्रभु। आणि वो धने माईती थोडासे को ज्ञान हमार बुद्धीन देजो। शाबास। आणि हमार बुद्धीन देतानी हमारो जे कार्य छ कार्यासी दिन लेजो, कार्यासी दिन। उच कोनी तो बोलो या बोला करा यार दादा। दादा वामरे रो बोलाया ब्यासा। मारू खजरी पाथा बाबाडी धरे। नायका माया देरी मन धोका रे। लक्ष्मी ले पेले पाने मारे नायका माया देरी मन धोका रे। ए भोळो या बोला करा यार दादा। बोल, बोल। दास ज्ञानू रो दया ब्यास। अरे भाई वाह। मारू खजरी पाथा बाबाडी धरे। नायका माया देरी मन धोका रे। लक्ष्मी ले पेले पाने मारे। नायका माया देरी मन धोका रे। ओ, जसे प्रकारेती साधू संत महात्मा ऋषी मुनी ओ गणरायान प्रार्थना किदे, वसे प्रकारेती ओ गणरायान प्रार्थना करतानी चालू भजनेन शुरुआत करे, चालू भजनेन शुरुआत करे। कॅसेटेरो नाम छ भ्या। याडी बापेरी मानो शिकवण, आज्ञारो करो पालन, आज्ञारो करो पालन। जर याडी बाप जर बेटान केते वेनी, ए बेटा, जो ई काम करतानी आजो। शाबास। बेटा कोनी केणूच कोनी। कोनी रे। व चाय मत वा। हावनी। हवच केणू, हवच। केणू। ओन केतो आवचू बेटा। हा। आणि वो बेटारो नाम जते ताणू चांद सूर्या रच वते ताणू ये जावच, वते ताणू। करताणी भजनेन सुरुवात करेर, सुरुवात। करताणी संत महात्मायेन वर्णन किदे, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। शाबास। करताणी भजन कच। हा। जगे माई रे प्रेम असेती बीजो छ। वा, वा, वा। दुनिया मा प्रेम असेती बीजो छ। जगे माई रे प्रेम असेती बीजो छ। ए जगे माई रे प्रेम असेती बीजो छ। दुनिया मा प्रेम असेती बीजो छ। ए प्रेम लेणु, प्रेम देणु। प्रेम जगेन भुलाणु रे, जगे माई रे। प्रेम असेती बीजो छ। दुनिया मा प्रेम असेती बीजो छ। ओ, करताणी भजन कच, जगे माई प्रेम सेती मीठो छ। प्रेमज लेणु भिया, प्रेमज देणु। प्रेमे माई जगेन भुलाणु, जगेन भुलाणु। येन संत महात्मा वर्णन किदे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वा, वा, वा। ए मनख्या, ये जीवने माई असो अनमोल कर्तव्यकारी करताणी जायची। हा, वा। जेते ताणू चांद सूर्या रिय। शाबास। वते ताणू तार नामेरो आवाज रिय। वसो काम करेच, वसो काम करेच। भिया, जे अनमोल काम कर जावच नी, अरे वा। ओरो आवाज। हा। तांडेती, वा। गामे ताणू। हा, वा। गामेती तालुका, शाबास। तालुकाती जिल्हा। वो जिल्हा माई आपणे आवाजेरो mobile switch off वे जावच। हा, हा। पण जे अनमोल कर्तबगारी करताणी जावच नी, होय। ओर जते ताणू चांद सूर्या रच, वा, वा। वते ताणू विश्वे माई, वो जगे माई ओर नामेरो आवाज वे जावच, आवाज वे जावच। पण जेन संत महात्मा वर्णन किदे, आगे चलत है गोली न पीछे होते आवाज। होते आवाज। शाबास। वसो आवाज जर करेर वे तो कर्तबगारी वसी करणू लागच, कर्तबगारी वसी करणू लागच। करताणी ये चालू विषय प हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो मित्र बंधु श्री लक्ष्मण राठोड, जिल्हा परिषद शिक्षक, सावरगाव बंगला, तालुका जिल्हा हिंगोली आणि रेवाळो हली, रेवाळो वंडगीर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड। ये हमार सरे सामुती 51 रुपया पारितोषिक झिलकरी जोडीन देन आव। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ विकास विष्णु राठोड, केमिकल इंजीनियर, मुंबई, माटुंगा, ये हमार भतीजा सामुती हमार झिलकरी जोडीन 51 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदुन सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। चालू भजनेन सुरुवात, चालू भजनेन सुरू। पण ये जीवने माई आताणी असो अनमोल कर्तबगारी करताणी जो भिया, हा। एकमेकेन प्रेम द, वा रे वा। एकमेकेर जिव्हाळा ल, शाबास। आणि एकमेकेर प्रेम देताणी, एकमेक प्रेम लेताणी, हा। ई मनक्या ई जीवन बहुसागर तरताणी परली किनार चले जाव, परली किनार चले जाव। करताणी भजन कच, करताणी भजन। जगे माई रे प्रेम असेती मीठो छ। दुनिया मा प्रेम असेती मीठो छ। ए प्रेम लीधी विराजेना। ओर नामेर गाऊ गाना रे दुनिया मा। प्रेम असेती मीठो छ। जगे माई रे। प्रेम असेती मीठो छ। ए प्रेम लीधी विराजेना। ओर नामेर गाऊ गाना रे जगे माई रे। प्रेम असेती मीठो छ। भारते मा प्रेम असेती मीठो छ। हो, करताणी प्रेम लीधी विराजेना। शाबास। ओर नामेर गाऊ गाना। उ संत मीराबाई, हा। संत मेळेम फुगडी रमी, बापेन क्रोध आवगो। अरे। राजा रतन सिंग जेरेर पेला दिनो रे। हा। उ जेरेर पेला पचाई, जेरेर पेला पचाई। उ जेरेर पेला पचाई करताणी जेते ताणू चांद सूर्या रिय वते ताणू ओर नामेरो आवाज रे वाळो छ, आवाज रे वाळो छ। ऊच कोनी तो भिया, भाई बणाती मिटे दाखरेलो। मरताणी लारा उर जाऊ रे दुनिया मा। प्रेम असेती मीठो छ। जगे माई रे। प्रेम असेती मीठो छ। ए भाई बणाती मीठो दाखरेलो। मरताणी लारा उर जाऊ रे दुनिया मा। प्रेम असेती मीठो छ। जगे माई रे। प्रेम असेती मीठो छ। ओ, करताणी भिया, भाईपणाती मिठो दाखरेलो। शाबास। मरताणी मनक्या लार कीर्ती रूपेती उर जाणो, कीर्ती रूपेती उर। पण हम भाईपणाती मिठो दाखराचा काई भिया? हमार सगे भाईन हम माटी करेचा बडा। हाव रे। हमार सगे भाईन हम माटी करेचा। माटी करेचा। आणि इतर समाजेर कोरी कोर आये तो, हा। ओन कचा, या दादा, बसा, घ्या चहा पाणी, घ्या नाश्ता। हा। आणि हमार सगे भाईन हम माटी करेचा बडा। माटी। अरे भिया केदा, भिया केद, तार बालबचार सेंबड लुताणी फेक दर, दी बळद तार चराताणी ल्यावच। पण हमेरे में वो अवगुण जारो कोनी, अवगुण जारो कोनी। तरी जर अवगुण काढेर विय तो कत जाणू लागच? साधु संतेरी कर संगत। जीवळे रोवेरी गादरे जागे मायरे। जागे मायरे। ए, साधु संतेरी कर संगत। जीवळे रोवेरी गादरे दुनिया। जागे मायरे। हो, पछ अवगुण जर काढताणी फेकेरे तो साधु संतेर सवासेम रेणू लागे। वा, वा, वा। येन संत महात्मा वरण केदे, संताच्या विभूती जगाचे कल्याण। शाबास। देह कष्टी भीती परोपकारी। अरे वा, ये वा। संत ये देहेन झिजा नाके। हा। ये जीवडारो हित करली दे। हा। करताणी मरावे परी कीर्तिरूपी उरावे, वसो नाम करके, वसो नाम। पण येर सारू साधु संत महात्मा वरण केदे, साधु संताच्या संगती। शाबास। मिळो मार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। शाबास। जेते ताणू साधु संतेर सवासेम जावाळ छेनी भिया, हा। वते ताणू ये जड जीवडारो उधार यावाळो छे, उधार यावाळो छे आणि। करताणी उचकोरी, हा। बोलो या बोला करा यार दास। दास बामणेरो वना या दास रे जागे मायरे। दुनिया में। ए, बोलो या बोला करा यार दास। दास ज्ञानुरो वना या दास रे जागे मायरे। दुनिया में। ओ, पण दुनिया माई प्रेम सेती मिटवोच भिया। से पर दया मया करो। अरे वा। येन संत महात्मा वर्णन किदे। हावनी। दया क्षमा शांती तिथे, हा, देवाची वस्ती। शाबास। संत महात्मा वर्णन किदे, आपण कॅसेटेरो नाम छ याडी बापेरी मानो शिकवण। शाबास। आज्ञारो करो पालन, आज्ञारो करो पालन। पण याडी बापेर आज्ञार पालन कररे छा काई हा? हा। याडी बापेर आज्ञार पालन कररे कोनी भिया। कोनी रे। करताणी, हा, संत महात्मा वर्णन किदे, स्वामी तिन्ही जगाचा आई वडला विना भिकारी रे। शाबास, शाबास। खरे देव याडी बाप छ। हावनी। खरे देव याडी बाप छ। वा। येन संत महात्मा वर्णन किदे, याद है तो आबाद है, भूल पड़े सो बर्बाद। बर्बाद। वा, वा। याडी बाप खरे देव छ, पण याडी बाप खरे देव छोडताणी हम काशी तीर्थ मथुरा फररे छा। हा। काई जीवनेम फायदो छेनी रे। वा, वा। याडीर दीपक है, बापेर दीपक खरे धाम घरे माई छ। शाबास। याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा। करे रो। करताणी भजन कच, करताणी भजन। अरे देवा याडी ना बाप रे नायका, आज मालो या बोया बाराय। अरे देवा याडी ना बाप रे नायका, आज मालो या बोया बाराय। देवा याडी ना बाप रे नायका, आज मालो या बोया बाराय। ए खरे देवा याडी ना बाप रे नायका, आज मालो या बोया बाराय। देवा याडी ना बाप रे नायका, आज मालो या बोया बाराय। ए याडी तारी रुक्मिणा बाबा विठ्ठला। खरे देव खरे माई बुदुना धोकलाय। आवो याडी करा सोगुना बाप रे। नायका आज मालो या बोया बाराय। खरे देवा याडी ना बाप रे नायका आज मालो या बोया बाराय। ओ, करताणी भजन कच, खरे देव याडीन बाप रे नायका। आजमालो आपोआप। आजमालो आपोआप, आजमालो आपो आप। करताणी मुस्करी, याडी तारी रुक्मिणा बाबा विठ्ठला। ए, खरे देवा खरे माई उदुना धोकला। बोल, बोल। ओ याडी कर सोगुना बाप रे। नायका आजमालो या बोया बाराय। बाप रे नायका आजमालो या बोया बाराय। ओ भिया, उचकोरी, याडी तारी राख रुक्मिणा बाप विठ्ठल, खरे देव घरे माई उंदून धोकल। पण याद है तो आबाद है, भूल पड़े सो बर्बाद। वा, वा, वा। खरे देव याडी बाप घर छोडताणी भिया हम देखरे छा कलियुगे माई, नवीन थळी माई। हम याडी बापेन मुंडो भरताणी विचारानी मोना। हा। या जेवण वेगो बा, जेवण वेगो। हमारी याडी बापेन कनाई विचारानी। सासू ससर आयद। नवीन नवीन छोरार सगाई वेजाणू सुभाष भ्या। हा, वेदनी। नवीन नवीन छोरार सगाई वेजाणू। हा। आणि सासू ससर घर आजाणू। अरे वा। छोरार जमी पगच टकेनी रा। टकेनी, टकेनी। येत जाऊ क वत जाऊ? हा। ई लावू क ऊ लावू? थई थई नाचतो हिंडत। थई थई नाचतो हिंडत रे। अरे वा। सासू ससरे सारू। हा। पण हमारी याडी बापे सारू कनाई विचारानी, याडी जेवण वेगो। हा। क बा जेवण वेगो। शाबास। कनाई विचारानी रे। वा, वा। याडी बापेर दैनान जोड छेनी। वा। ओर सारू भिया, होय। संत महात्मा हा। वर्णन किदे, स्वामी तिन्ही जगाचा याडी। हा। बापे बिना भिकारी, बापे बिना भिकारी। पण याडी बाप कर्तबगारी काई किदे वु देखा वु। देखे। ए याडी तारो उपकार, पेडू क तो फिटेनी, ए याडी तारो उपकार, पेडू क तो फिटेनी। ए याडी तारो उपकार, पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। वा, वा। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। ए याडी तारो उपकार, पेडू क तो फिटेनी, ए याडी तारो उपकार, पेडू क तो फिटेनी। ए याडी तारो उपकार, पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। आहा। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। ए नौ महिना नव दन, याडी वगाई पेटे माय। ए जलमेन लान बेटा, तोन दुनिया वतान, ना याडी तारो। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। हा। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। ए नौ महिना नव दन, याडी वगाई पेटे माय। ए हाल। ए जलमेन लान बेटा, तोन दुनिया वतान, ना याडी तारो उपकार। पेडू क तो फिटेनी, वा, वा, वा। याडी तारो उपकार। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। ए वेला भवती बेटा, तारो किदी पालन। ए हा, हा, हा। ए ध्यान रे जरा बेटा, याडी बापेरी शिकवण, ना याडी तारो उपकार। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। ए भोळो अमोल तारो, याडी कर वरणन। ए ऋण फिटेनी रे, याडी बाप भगवान, ना याडी तारो उपकार। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। पेडू क तो फिटेनी, याडी तारो उपकार। हो, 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 हो। भिया, याडी बापेर जर पगेर चप्पल वेगे, अरे वा। तो याडी बापेरो ऋण फिटेवाळो छेनी, ऋण फिटेवाळ। पण याडी बाप खरे देव छ रे, हा। याडी बापेर सेवा करो, याडी बापेर सेवा। करे रो। गत कस वेगी भिया? कस बाबू? एके तांडे माईती चार पाच छिचार भळगे। हा। चार पाच छिचार भळगे। भळगे। आणि चार पाच छिचार भळताणी पंढरपूर जायेर तयारी किदे। शाबास, शाबास। पंढरपूर जायेर तयारी किदे। किदे। हा। जना घरे माई बाप र। बाप बेटान कच, बेटा, हा। म आऊ करतो रे पंढरपुरेन। अरे वा, वा, वा। शेवटेर उंबर छ। शाबास। कना चले जाऊ एवढो भरोसो छेनी। छेनी, छेनी। फुगा सरीको जीवन छ रे बेटा। हा। मन एकला पंढरपुरेन लेजो, पंढरपुरेन। लेजो। बेटा, पंढरपुरेन आऊचू, चंद्रभागा माई हांगोळी करी आऊचू रे, शेवटेर विचा छ। हा। बेटा लेजो रे, लेजो। शाबास। जना बेटा कछ, बा। हा। 500 किलोमीटररो प्रवास। अरे वा। 500 किलोमीटररो प्रवास बेटा, बा। हा। कना आईची? वा, वा। 5-5 मिनिटेम लगवीन संडास आवछ। शाबास। तू घरज र। हा। दी बळद। हा। आणि छळीन वैरण, बळदेन वैरण आणि छळीन पालो गेलो खरा। वा, वा। आणि घरज बेसेस, घरज। बेसेस। बापू वत थांबो कोनी भिया। कोनी रे। जना, हा। बोडिंग लागो बेटा। हा। मन ले जाव ए, पंढरपुरेन ले जाव। हावनी। जना डोकरीन बोडीन डोकरा विचारेर बादे भिया। हा। जना बोडी वो डोकरान कच, फुफा। हाव। पेनारा लोका केते ते। हा। धामेन जाणू तो। वा, वा, वा। याडीर चोळी बापेर पटका झले जाऊ। वा, वा, वा। धामेन जर जाणू, तो याडीर चोळीन बापेर पटका झले जाणू। ले जाणू कला। चंद्रभागाम जाणू। हा, ले जाण धोन लियाणू कलागो। धोन लियाणू, धाम पाव जाव, धाम पाव। जाव। हानू के लागे भिया। हा। तरी बापेना कोनी लेगे रे, कोनी लेगे। लेगे कोनी। 4-5 दन वेगे चलेगे। हा। 4-5 दन वेगे। शाबास। 6 दन वेगे तरी बेटा बोडी घरेन होटो फरेनी। हा। 7 दन वेगे, 8 दन वेगे। आणि तरी फरेनी, 9वे दन घर फरे, 9वे दन घर फरे। घर फरगे भिया। हा। आणि घर फरेर बादे 2-3 दनच वेगे रे। वा, वा, वा। आणि 2-3 दन वेजार बादे भाई। हा। बेटा करोच बापेन। हा। बारे बाज। हा। तोना सेणा गावा आलो लागे जाय। ए। जना बाप कच बा, बेटा। हा। जना म पंढरपुरेन आरो तो। अरे वा। जना तू तो केलागो बा, घणे दुरेरो प्रवास छ। हा। घणे दुरेरो प्रवास। तोन सोसाव कोनी केलागो। तोन प्रवास। सोसाव कोनी न आज तू केरोची तोन सेणगाम आणू लागच। हा। जना, हा, कोनी बेटा। शाबास। कसेन जाणू लागच? कसेन रे? जना बेटा बापेन करोच बा। हा। खलडावणीर पिसा आवगच रे खाते माई। हा, तोन आणू लागच। तोन आणू लागच, तोन आणू लागच। जना बाप केरो, हा, बेटा, जो, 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 तार याडीर चोळी, हा, आणि मार पटका झले जो। अरे वा। तोन मॅनेजर पिसा देदच, मॅनेजर पिसा दे। दच। आणि ती जोक जमेनी भिया। जमे बाबू। नकली भक्ती ती करेरी भगवान पायेनी, भगवान पायेनी। करतानी भजन कच, करतानी भजन। करे देवा याडीना बाबा रे नायका यादव मारो। करे देवा याडीना बाबा रे नायका यादव मारो। ए याडी बाप लागे करी साधु संतेर गोरी। बोल, बोल। ए मोती वाळो बदल के गोवेल आई घरी। पण हवे मा बदल का रे नायका। अरे देवा याडीना। ए याडी बाप लागे गाडी साधु संतेर गोरी। ए मोती वाळो बजरंग के गोवेल आई घरी। पण हवे मा बदल का रे नायका। अरे देवा याडीना। करतानी उचकोनी भिया। याडी बाप लागे कडी सासू ससरेर गोडी। शाबास। मोती वाळो बजरेम केगो। ओय। वेळ आई घडी। शाबास। पण हमेम बदल कत वछ रे नायका। आहा। आजमालो आपो आप, आजमालो आपो आप। अरे खरे देव याडी बापेन आजमान देखो तम रे। शाबास, शाबास। कती तमेन पंढरपूर जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। काशी जायेर गरज छेनी। आहा। खरे देव याडी बापेर सेवा करो रे। वा, वा। भगवान पावच, भगवान पावच। करतानी उचकोनी याडी उजी काई करे किदी? काई? सुख दुःख गाडी देख बेटा ध्यान। मत भुलेस वो तो याडी बाप राय। याडी बाबे मीरा छेनी माना बरा रे नायका। अरे देवा याडीना। ए सुख दुःख बदी रगाडी तो ध्यान। बोल, बोल, बोल। चिटोरो नामच छ याडी बापेरी। हाव। मानो शिकवण। शाबास। आज्ञारो करो पालन। हा, हा। करतानी विच कोनी, याडी बापेर शिकवण मानणो लागच। हाव नी। याडी बापेर शिकवण मानणो लागच। शिकवण मानणो लागच। हा। ये बेटारो उद्धार वेजावच र। वा, वा। पण हमारे ये कलियुगे माई घोळ वेगो कसो? कसो? याडी बाप हमेन लागरेच कडी। कडी, कडी। आणि सासू ससरेर, हा, आरीच गोडी। गोडी। हम याडी बापेन विचारा नी। या जेवण वेगो, बा जेवण वेगो। हा। हमारो उठ परबाती फोन सासरवाडी सामू छ। जरूर छ। हमेन, हा, याडी बापेन विचारा नी, सासरवाडीर गोडी लागरी, सासरवाडीर गोडी। लागरी छ। करतानी वुच कोनी भिया। हा। हम हमार भेनेन पामणी लावानी। लावानी। हम साळीन पामणी लारे थारे। हा। ए सेवा भाया कनाईची येर भरोसो छेनी, येर भरोसो। छेनी। करतानी देमा गुरु एक वात केन चलेगो। हो। जर ई केसुलानी जर गोर मोरारी वे तो। वा, वा, वा। पेने तिरम तिरम लागच, पेने तिरम तिरम लागच। देमा गुरु वात केन चलेगो, सिकच सिकावच, सिकोर आज घडावच। शाबास। सिकिया जेर साद पोळी, ओन खायेन घेर कचोळी। ओर बादेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केन चलेगो, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, शाबास, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। हा। पण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही म्हणजे काई भिया? काई रे? जर बेटा एकला पेनेती जर रमती रमलीदो, हा, आणि साहेब जर बणगो, वा, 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 तो बेटार वागेन चेर आरच। हा, बडी। करतानी भजन कच, करतानी भजन। केरो। करतानी भजन कच। हा। तारे हाते माई पेन रे देसा रे बेटा। हा। ए दुनिया मा नाम करेस रे। वा, वा। तारे हाते माई पेन रे देसा रे बेटा। हा। ए दुनिया मा नाम करेस रे। तारे हाते माई पेन रे देसा रे बेटा। हा, हा, हा। दुनिया मा नाम करेस रे। ए तारे हाते माई पेन रे देसा रे बेटा। वा मेरे भाई। दुनिया मा नाम करेस रे। ए याडी बापेरी जावच शिकवण। बोल। रमती रमेन झाला दिजो पेन। बोल भाई, बोल। आवो पेनेती रमती रमला रे बेटा। अरे भाई, भाई। ए तारे हाते माई पेन रे देसा रे बेटा। ए दुनिया मा नाम करेस रे। ओ, वुच कोनी भिया। हा। भजन कछ, तारे हाते माई पेन रे देस रे बेटा। हा, दुनिया मा नाम करेस। दुनिया मा नाम करेस। शाबास। पण दुनिया मा जर किंमत करेर विय। हावनी। दुनिया माई मरावे परी कीर्ती रूपी जर उरावे। हा। वसो जर काम करेर तो पेनेती रमती रमणू लागच, पेनेती रमती रमणू लागच। याडी बापेरी जावच शिकवण। रमती रमेन झाला दिजो पेन। बोल। वसी पेन रमती रमला रे बेटा। दुनिया मा नाम करेस रे। पेन रे देसा रे बेटा। दुनिया मा नाम करेस रे। ए रमती रमाडी मारी हुनाकी माता। बोल, बोल, बोल। नाईक साहेबेन बडाई गोरू विधाता। वा, वा। वसो जगे माई नाम करेस रे बेटा। मेरा भाई। दुनिया मा नाम करेस रे। ए तारे हाते माई पेन रे देसा रे बेटा। ढोलक्या। दुनिया मा नाम करेस रे। ओ, करतानी वुच कोनी। हा। याडी बापेरी चावच शिकवण। शाबास। रमती रमेन झला दिजो पेन। हावनी, हावनी। याडी बापेर विचार चावच। चावच। याडी बापेर लक्ष वो बाल बच्चाप चावच। जरूर चावच। याडी बापेर शिकवण वो बेटान चावच बेटा। हा। जो शाळे माई जातो जो। अरे वा। ए पेनेती आस रमती रमेची। अरे वा। की जते ताणू चांद सूर्य आरिय, वते ताणू तार नामेरो आवाज वेजाय। वा, वा, वा। वसी पेनेती रमती रमेस, पेनेती रमती रमेस। पछ पेनेती रमती रमाडी कुण रे? कोण? ए बंजारा समाजेर एक हुनकी याडी ओ नाईक साहेबेन पेनेती रमती रमाडी। भिया, हुनकी याडी ओ नाईक साहेबेन पेनेती रमती रमाडी। शाबास, शाबास। नाईक साहेब एकला पेनेती वागडा रमती रमलीदो। हा, हा। 11.25 वर्षे महाराष्ट्र मुख्यमंत्री पदेप काम किदो, मुख्यमंत्री पदेप काम किदो। वसो बेटा जन्मेन चावच, वसो बेटा जन्मेन चावच। आणि वसे बेटारो नाम मरावे परी कीर्ती रूपी उरावे। हा। आणि आगे चलत है गोली न पीछे होत है आवाज। शाबास। वसे बेटारो नाम लार वे जावच, लार वे जावच। भिया, सेवा भायार मंदिर वे जावच। सेवा बापूरो मंदिर बंधा जावच। शाबास। नाईक साहेबेर चौके माई पुतळा वे जावच। हा। वीर शिवाजीरो चौके माई पुतळा वे जावच। वा, वा, वा। पण आपणे नामेरो पुतळा वे जावच रे। आवच। पण कर्तबगारी वसी करणू लागच, कर्तबगारी वसी करणू लागच। करतानी तो भजन केरो, तारे हाते माई पेन रे दे तारे। ए मेरे भाई। चालू विषय भाई भेट। अनिल वामनराव राठोड, रेवाळो बोरखेडी, ये हमार नानक्या भाई सामुती, हमार सुभाष भिया आणि संजू भिया आचे प्रकारे झिल कररेच करतानी 51 रुपयार पारितोषिक आवच। वा, वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ बंसी सेठ, रेवाळो लिंबाळा तांडा, ये भाऊ सामुती, ये हमार काका सामुती 501 रुपयार पारितोषिक आवच। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ रामदास संभाजी चव्हाण, रेवाळो खिल्लार, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, ये हमारो भेनोई, ये हमार भेनोई सामुती 201 रुपयार पारितोषिक आवच। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ हमेन कनेती प्रेम देवाळो हमारो मित्र बंधु मधुकर जाठोत, रेवाळो मुंबई, हल्ली मुक्काम कळंबोली, मुंबई, इंदूर सामुती 101 रुपयार पारितोषिक आवच। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरू। तारे हाते माई पेन रे दे तारे। तारे हाते माई पेन रे दे तारे। अरे भाई। ए रमती रमाला बेटा कामी आवच। याडी बापेरो नाम करे दे। वसो जगे माई नाम करला रे बेटा। भाई, भाई। सुहास भाऊ, आपणी लढाई, वा, वा। आपणी लढाई भाटाती। हाव। आपणी लढाई भाटाती। आपणी लढाई काटाती। काटाती। आपणी लढाई साटा तोडेर कोयताती। कोयताती। हा। आपणी लढाई कराडीती। हा। आपणी लढाई गजेती। गजेती। ई लढाई वे जाय। हा। लढाई चले जाय पोलीस स्टेशनेन। चले जाय। गुन्हो दाखल वे जाय। Police station. Police स्टेशनेन गुन्हो दाखल वे जाय। हा। ई लढाई उजी अरे वा। कोर्टेन चले जाय। चले जाय। कोर्टेन चले जार बादे भाई, हा, हा। जज फांसीर सजा दिये पेनेती। अरे वा। आणि सजा तोडच पेनेतीच। पेनेती। वा, वा। करतानी ये पेनेन किंमत छ भिया। हाव रे। करतानी ये बालबच्चान, नवीन पिढीन, हा। पेनेती रमती रमाडो, पेनेती रमती। रमाडो। आणि जर बेटा एकला पेनेती जर रमती रमलो नी, अरे वा, वा। तो वोर जीवडारो उधार वे जावच, उधार वे जाव। करतानी उज कोनी, बोलो या बोला सेना करा यार दास। दास बामणेरो वनाया व्यास। ए बोल, बोल। बतो जगे माई नाम करला रे बेटा। ए दुनिया वाला मकर तारा। माई रे तारा बेटा। ए दुनिया वाला। जवानेन केर छ। हा। नवीन जवानेन संदेश देर छ। अरे वा। भियाओ, हा, हा। पेनेती रमती रमो रे। शाबास। नाईक साहेब, पेनेती रमती रमो। रमो। करतानी 11.25 वर्ष महाराष्ट्र धुरा चलायो। हा। वो जर धुरा चलायेर विय, हा, तो पेनेती रमती रमणू लागे छ, रमती रमणू लागे छ। जना मरावे परी कीर्ती रूपी उरावे, ओसो नाम वे जाव छ, ओसो नाम वे जाव छ। ओसो कार्य कुण किदे? कोण? देखा भिया, हम कालेन पुलवामा हमला वेगो। अरे वा वा। पाकिस्तान आणि भारतेरो, हा, हमला वेगो। शाबास। ये भारतेर 48 जवान ये देशे सारू शहीद वेगे, शहीद वेगे। ये माई गोरमाटीर सुद्धा, हा, बंजारा समाजेरो अरे वा। नितीन भाऊ राठोड रेवाळो पांगरा, शिंदे पांगरा, हा। ई भाऊ हमारो चलेगो रे। अरे वा। हसता हसता देशे सारू बलिदान देरे छ। हावनी। पेनेती रमती रमो करतानी या देशे संरक्षण करेन मळो। न रोवाळ लोक रोये ओर सारू। न रोवाळ रोये रे। हा। भिया, वा। पण हमार बेटा रमती कशी रमरो छ। हा। हमार याडी बापेन के दे। वा, वा। ए बा। हो। ए या। हो। म कॉलेजेन जारो छु। हा। म कॉलेजेन जारो छु। जारो छु। हा। एक वहीन एक पेन झेले जाय। अरे वा। आणि बेटा कॉलेजेन जारो छु करतानी घर केतानी चले जाय। हा। आधी वाटे पच रमी। वा, वा। खरा खाय, हा। मावा खाय, शाबास। गुटखा खाय। हा। आणि जे वेळेस कॉलेजेरो टाइम छुटेरो छ, हा, हा। वो टाइमेन घरेन होटो आव छ, घरेन होटो आव छ। कसेरो ई देशेर रमती रमाच रा? हा, हा। कसेरो नाम वच भिया? वा, वा। जर देशेर रमती रमेर नाम करेर विय, हा। तो कर्तबगारी वसी करणू लागेच, कर्तबगारी वसी करणू लागेच। कोनी भिया, ये भारतेरो वीर सुपुत्र, अरे। ये भारत मातारो वीर सुपुत्र उजी अभिनंदन। शाबास। पाकिस्तानेम चलेगो, वो पाकिस्तानेम जातानी भारत माता की जय जयकार किदो, जय जयकार किदो जय। वसो बेटा चावच, वसो बेटा चावच। जना ओर नामेरो आवाज वे जावच, आवाज वे जावच। करतानी भजन कच, करतानी भजन। तमा मला गे मा देखो फराना काई कालो खमरा गे देशे करे लारा। तमा दुनिया मा देखो फराना काई कालो खमरा गे देशे करे लारा। तमा मला गे मा देखो फराना काई कालो खमरा गे देशे करे लारा। ए, तमा जगे माई देखो रा फराना काई कालो खमरा गे देशे करे लारा। काई कालो खमरा गे देशे करे लारा। ए, राजगुरु सुखदेव भगत सिंह वेगे। बोल, बोल। ए हसता हसता देशे सारू फांसी प चढगे। अरे भाई वाह। वसो काम करा दो देखा ना काई कालो खमरा गे देशे करे लारा। गे मा देखो फराना काई कालो खमरा गे देशे करे लारा। ए राजगुरु सुखदेव भगत सिंह वेगे। ए, हा, हा। ए हसता हसता देशे सारू फांसी प चढगे। बोल। वसो काम करा दो देखा ना काई कालो खमरा गे देशे करे लारा। तमा मला गे मा देखो। काई कालो खमरा गे देशे करे लारा। ए, वीर जवानेरी देखो कमाल। ए, बोल, बोल, बोल। ए दुश्मनेरो करना के हाल। शाबास। सीमा बलार जरा ददाना काई कालो खमरा गे देशे करे लारा। तमा मला गे देखो फराना काई कालो खमरा गे देशे करे लारा। ए वीर जवानेरी देखो कमाल। ए हाल। दुश्मनेरो करना के हाल। वा, वा। सीमा बलार जरा ददाना काई कालो खमरा गे देशे करे लारा। गे मा देखो फराना काई कालो खमरा गे देशे करे लारा। ओ, उज कोनी भिया, राजगुरु भगत सिंग सुखदेव वेगे। वा, वा, वा। देशे सारू हसता हसता फांसी प चढगे। हावनी। वसो काम करणू लागच, वसो काम करणू लागच। उज कोनी तो वीर जवानेरी देखो कमाल, दुश्मनेरो करना के हाल, दुश्मनेरो करना के हाल। करतानी उंदुर नामेरो आवाज वे जावच, आवाज वे जावच। उज कोनी, हा। नाम कमाई झांसीरी राणी बाई। झांसीरी राणी बाई। शाबास। सोज मिनारो बाळ फुटे बघाई। हा। वसी रमती रमो रे देखन। हा। कैक लोक मरगे देशे कारण, देशे कारण। ऊच कोनी तो। हा। भारत भूमी रे वीर जवानेना। हात जोडन बापू करू नमन। तमे भारतेरी भूषण, कैक लोक मरगे देशे कारण। कैक लोक मरगे देशे कारण। काई वीर जवान ये देशे सारू हसता हसता फाशी चढ रे छ। हा, हा। काई ये देशे सारू शहीद वेरे छ। अरे वा। हम कती कती देख रे छा भिया। हा, बरे। काई जवान, हा, निका दारू पाई, व्यसने पाई चकनाचूर वेरे, चकनाचूर। वेरे। सेवा भाया तीनच वाते के लागो। हो। म आऊ छु। हाव। अंगारा माई। शाबास। भंडारा माई। हाव। आणि बापूर नंगारा माई। हा। रामराव बापू ये बंजारा समाज तीनच वाते करोच। हो। ए बंजारा। हा। व्यसन। हा। फॅशन। हा। आणि ठसन जते ताणू छोडेवाळ छेनी, वा, वा, वा। वते ताणू ये समाजेरो उधारे वाळो छे, उधारे वाळो। छे आणि करताणी भजन कच, करताणी भजन। फॅशनेती बेटा, फॅशनेती बाई चाले गो व्यसनेती। आहा। फॅशनेती बेटा, फॅशनेती बाई चाले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती बाई चाले गो व्यसनेती। ओ, करताणी भजन कच, ठसनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। वाई चले गो व्यसनेती, वाई चले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। ए, बेटा दारू पीन आवरोच घर। याडी बापेन वोर लागरोच डर। बाप रोरोच बेटार करमेती, वाई चले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। ए, बेटा दारू पीन आवरोच घर। याडी बापेन वोर लागरोच डर। बाप रोरोच बेटार करमेती। वाई चले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। ओ, बेटा दारू पीन आवरोच घर। याडी बापेन लागरोच डर। हा, हा। बाप रोरोच बेटार करमेती, हा। वाई चले गे व्यसनेती, वाई चले गे व्यसनेती। अरे बेटा घर दारू पिताणी आरोच, अन बापेन करोच बा, काई कमायो छी। शाबास। काई कमायो छी। वा, वा। जना बाप बेटान कच, बेटा, हा। दुधेम पाणी घाल घालन तार सारू वेचो छु रे। हाव रे। आणि धन संपत्ती कमायो छु। हा। आणि तू पी पीताणी तारी संपत्ती गमारो छी। वा, वा। तरी बेटा, हा। मानेन तयार छेनी, मानेन तयार। छे आणि। आणि बेटा काई कच? काई? पीन आव जाव भिया कर डुर डुर। हा, हा, हा। फिर बेटा धुकेती धुज थर थर। बोल, बोल। कदर गे बाबू डीटेती, वाई चले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। ए, काम धंदो छेनी, गाडी मांग हीरो होंडा। हा, हा। काम छेनी, धंदो छेनी बेटाना। वा, वा। आणि बापेन कच, हा। बा, हा। मन गाडी चावच हीरो होंडा। वा, वा। Hero Honda. काम धंदो छेनी, गाडी मांग हीरो होंडा। कोई जरा जाव रे बांधली दे मुंडा। बोल, बोल। याडी बाप हैरान बेटाती, वाई चले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। ओ, काम धंदो छेनी, गाडी मांग हीरो होंडा। हा। दोई जणा जाव रे भिया। अरे वा। बांधलच मुंडा। हाव नी। याडी बाप हैरान वेगे बेटाती। हा। ए बेटा, हा। याडी बापेरो असो लालच आवच रे। शाबास। जगे माई नाम वेजाय। पण असे लाल वेगे छ। हा, हा। दारू पी पीताणी। हो। गाडी सारू, फ्लॅटे सारू, हा। मोबाईले सारू धारोधार रोरेच रे। वा, वा, वा। आणि याडी बाप हैरान वेरेच, हैरान। वेरे छ। पछ जर ना हैरान वेरे वे तो बेटा, साधू संतेर सहवासेम चले जो, सहवासेम। चले जो। साधू संतेरी करा संगत। ये जीवनारे वेलाव किंमत। वा। गुण गावजू रे बाबू परमेती। वाई चले गो व्यसनेती। फॅशनेती बेटा, फॅशनेती। वाई चले गो व्यसनेती। ए, साधू संतेरी करा संगत। हा। ये जीवनेला वेजावा किंमत। गुण गावजू बाया परमेती। वाई चले गो व्यसनेती। भाई न जाया भिया। हा। काहीतरी आपणे नामेरो आवाज रिय। हाव। वसो कार्य करा, वसो कार्य। करे। येन संत महात्मा वरून किदे, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। हा। आणि मरतानी जर लार उरेर विय, वा, वा। तो कार्य सेवा भाया सरीक करणू लाग्य। हाव नी। कार्य नाईक साहेबे सरीक करणू लाग्य। शाबास। कार्य रामराव बापू सरीक करणू लाग्य। हा, हा। एक सेवा भायाना रामराव बापून प्रार्थना करा। हाव। आणि आपणे कार्यान पूर्णविराम दा। करतानी भजन कछ। काय? गोरू सारू झिजाना को कायानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। गोरू सारू रानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। ए गोरू सारू झिजाना को कायानी रे। आहा। गोरू सारू झिजाना को कायानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। ए याडी पुतलाई माता परसु पिता, गोरा माटी रो बापू बाळो विधाता। गोरा माटी रो बापू बाळो विधाता। गोरा माटी रो बापू बाळो विधाता। ए याडी पुतलाई माता परसु पिता, गोरा माटी रो बापू बाळो विधाता। गोरा माटी रो बापू बाळो विधाता। गोरा माटी रो बापू बाळो विधाता। सदा ओरा सोबत आदि मायानी रे। हा। सदा ओरे सोबत आदि मायानी रे। रेगो कुंवारो बापू राम। बोलो रामराव महाराज की। बापू राम रानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। ए आसो बापू फेर मळेनी, देखिया तो काती दिसेनी। देखिया तो काती दिसेनी। देखिया तो काती दिसेनी। आसो संत फेर मळेनी, देखिया फेर काती दिसेनी, देखिया तो काती दिसेनी, आहा। देखिया तो काती दिसेनी। सदा गोरू बाबूरी छायानी रे, सदा गोरू बाबूरी छायानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। ए, काई गाऊ बाबू तारी वाणी, गाऊ जुवानी आखी मयाव पाणी। गाऊ जुवानी आखी मयाव पाणी। गाऊ जुवानी आखी मयाव पाणी। ए, काई गाऊ बाबू तारी जवानी, गाऊ जुवानी आखी मयाव पाणी। गाऊ जुवानी आखी मयाव पाणी। गाऊ जुवानी आखी मयाव पाणी। से गोरू परे तारी छायानी रे। से गोरू परे तारी छायानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। आहा। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। गोरू सारू झिजाना को कायानी रे। हा। गोरू सारू झिजाना को कायानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। रेगो कुंवारो बापू राम रानी रे। ए भोळो अमोल तोना करा यार दादा, सद्बुद्धि प्रभु की जगाया देसा। सद्बुद्धि प्रभु की जगाया देसा। सद्बुद्धि प्रभु की जगाया देसा। भोळो अमोल तोना करा यार दादा, सद्बुद्धि प्रभु की जगाया देसा। सद्बुद्धि प्रभु की जगाया देसा। सद्बुद्धि प्रभु की जगाया देसा। सदा सोबत तारे आदि मायानी रे। हात जोडन भाई भेना वीर जवानेना, भाई भेना वीर जवानेना, भाई भेना वीर जवानेना। ए गोरमाटी पर तारी दया नी रे, गोरमाटी पर तारी दया नी रे, अरे गो कुमारो। बापू राम रानी रे, ए गो कुमारो बापू राम रानी रे। गोरू सारू झिजाना को काया नी रे, गोरू सारू झिजाना को काया नी रे, रे गो कुमारो बापू राम रानी रे, ए गो कुमारो बापू राम रानी रे। ओ, करतानी संत रामराव बापू, ए बंजारा सारू, ए समाजे सारू आज 84 उमर वेगी भिया। तरी भक्ते कारण तांडो तांड जातानी भक्ते वासू फरज, भक्ते वासू। फरज। अतरा बोलतानी आपणे कार्यान पूर्ण विराम देर छ। आजो, आजो भाया बोरादी, आजो रे। आजो भाया, आजो चारी। ए बजायो एक तारी आए। आजो, आजो, जेता उमरी ती, आजो रे। आजो भाया, आजो ब्रह्मचारी। वाह, वाह। बजायो एक तारी आए। भूली चूकी समाजेन माफी मांगू रे। आजो भाया, आजो ब्रह्मचारी। ए बजायो एक तारी आए। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।